যাই ଯାଇଥିବା ପ୍ରେମର କଥା এই ରାତିର ନୀରବତା ମୋ ହୃଦୟକୁ ଛୁଇଁ ଯାଏ ତୋର ସ୍ମୃତିର ଛାୟା ଆଜି ମଧ୍ୟେ ମୋ ଦିଆ ଧରି ରହିଯାଏ ମୁଁ ଭାବୁଥିଲି ତୁ ମୋର ମୋ ପାଖରେ ସଦା ଥିବୁ କିଏ ଜାଣିଥିଲା ସପନ ସବୁ ଏମିତି ଏକ ଦିନ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିବୁ ତୋର ହସ ତୋର ମିଠା କଥା ଆଖିରେ ସଞ୍ଜି ଆଜି ମୋ ହୃଦୟରେ ମାତ୍ର ଯନ୍ତ୍ରଣାର ରେଖା ହୋଇ ରହିଛି ବଞ୍ଚି ମୁଁ ଯାହା ଦେଉଥିଲି ଭଲ ପାଇବାକୁ ତାର ମୂଲ୍ୟ କେବେ ନ ଜାଣିଲୁ ଏବେ ମନ ପଚାରୁଛି ମୁଁ ଭଲ ପାଇଲି କି ତୁ ଭୁଲି ଯିବୁ ହୃଦୟ ଯେ ଉଠି ଭାଙ୍ଗି ଗଲା ସେଠି ଆଜି ଲୁହର ବୃଷ୍ଟି ତୋ ପାଇଁ ମୋ ମନ ଯେବେ କାନ୍ଦେ ସେତେବେ ଆଉ କିଛି ନାହିଁ ନିଷ୍ଠି ପଛ ଘୁଞ୍ଚି ଆଉ ଆସିବୁ କି ନା ମତେ କେବେ ଭାବୁଛୁ ନିଜକୁ ପଚାରେ ହୃଦୟ ତୁ ମତେ ଏତେ ସହଜରେ ଭୁଲି ଯାଉଛୁ दिन राति आजी एके परी खाली खाली मनर जागा मो अंतर रे तोर नाम लेखा किंतु तू आसुना हो पछोड़िशा रागा मते लागे मु भूली गली निजकु तो पाई अधिक भल पाई पड़ी शेषरे हेला कौन एकाकी मु मछिना जोरी वृत्ति मते निया परी जलाए आखिरे लुह मो दिन को धोई देउछि मु हसिबाकु चेष्टा करे किंतु हृदय नाही मानुछि कर से मानुछि नाही एपरि शून्यतारे बंचिबाकु तोरा सरो तोरा लिखिछि कविता तोर नाम रे मो सपन शुभिथिला आज से सपन भंगी खंड एक एक करी लुह सहित बुझी परुछि बंध हृदय जे उठी चुप होइछि सेठ मो नाम बछि जाउछि तोर भल पाइबा जे मो पाई कोनोसी माने नछि जदि एक दिन मते मने पड़िब तेबे आउ विलंब करनी कारण हृदयर दुआर शायद से पर्यंत बंद होई जीवी मो मंचिरी सपन माइरू जमथिए तुंड जंतरा भूतरे में प्यानो पंचिरू हसिबा शिखिबे तुर मत छाड़े राजे मुरुरे पपु दूची नजर किंतु सत्या कहिबी तोर स्मृति मो जीवन रे रही सजा।